सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज छठा दिन है। भक्त सभे करतन मैया कात्यायनी के पूजा। महात्मा गांधी विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह में शामिल होलन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू एम्स टॉपर के देलन गोल्ड मेडल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि फिलिस्तीनी सभे के जारी रहत मानवीय सहायता। प्रोफेसर गिरीश चौधरी के बनावल गेल विश्वविद्यालय सेवा आयोग के अध्यक्ष। ऑपरेशन अजय के तहत 1200 भारतीय के इजराइल से भारत लावल गेल। देश देशांतर मगहिया दलान अपन 133वां ऑनलाइन कार्यक्रम में काव्य गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। इजराइल हमास के बीच लड़ाई अभियो है जारी। ब्रिटेन के प्रधानमंत्री सुनक इजराइल पहुंचलन। अमेरिकी संसद में घुसलन प्रदर्शनकारी, कैल गेल कुछ प्रदर्शनकारी के गिरफ्तार। उत्तर कोरिया हमास के देलक हथियार, एकर भेटायल प्रमाण। ईरानी महिला महसा अमीनी के भेटायल मरणोपरांत मानवाधिकार पुरस्कार। महाबोधि मंदिर बोध गया में कैल गेल विश्व शांति लेल पूजा। गया गांधी मैदान में ई बच्छर 65 फीट के रावण, 60 फीट के कुंभकर्ण और 55 फीट के मेघनाथ के कैल जाए पुतला दहन। आज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू बोध गया के साथे दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह में लेतन भाग। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में भारत बांग्लादेश के 7 विकेट से हरा के लगतरिये चौथा जीत हासिल गए। विराट कोहली ठोकलन 48वां शतक। आज विश्व कप में ऑस्ट्रेलिया और पाकिस्तान के बीच हुए मुकाबला। पटना में प्रो कबड्डी लीग के मुकाबला 26 जनवरी से शुरू हुए। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।